कलयुग थारी छावली रछाई देश विदेश। बे ना तो युगाड़ी जावे, बे साळियां ले जावे वेश। कलयुग थारी छावली छाई देश विदेश, बे ना तो उगाड़ी जावे, बे साळियां ले जावे बेस। आ है कलयुग की बात। जद राखी को त्योहार आवे और बेन बीरा ने केवे रे बीरा मने लेबा आजे। बीरो केवे बाई मने तो टाइम कोनी। हाँ, ओसाणी कोनी। ओसाणी कोनी। वाह जी वाह। हाँ। और उणी टाइम साली जी फोन करे, जीजा जी, मैं आपके राख्या बांधबा आऊं। ओ देखो, जमानो क्यां रो आयो है। साली कदे जीजा जी के राख्या बांधी है? बेन हुवे जिकी बांध्या करे राखी, लेकिन आजकल साली भी बेन बणे। वाह जी वाह। हाँ। जमानो। हाँ, क्योंकि जमानो उल्टो आगो। वाह जी वाह। कलयुग थारी छावली छाई देश विदेश, बे ना तो उगाड़ी फिरे, बे साळियां ले जावे बेस। साली जी फोन करता ही जीजा जी केवे, साली जी, थे टेंशन मत करो, रेलवे स्टेशन उतर मने फोन कर दीजो, फॉर्च्यूनर लेर आस्यूं। वाह जी वाह, लेबा ने। हाँ। वाह जी वाह। तो केवे? काई केवे? कलयुग थारी छावली रे पाखंड रो प्रचार, दूध दही गलियां बिके, आ मदिरा बीच बाजार। अरे। कलयुग थारी छावली पाखंड को प्रचार। दूध दही गलियां बिके, आ मदिरा बीच बाजार। जठे पाखंड हुवे, बाहर देख ल्यो, अगर नाच वाली आईड़ी हुवे जणा माता कोनी। माता कोनी, कांधार उन्हें जोर तोड़ देता। लेकिन भजनां में आदमी को जीव बहुत कम लागे। वाह जी वाह। कलयुग थारी छावली पाखंड को प्रचार, दूध दही गलियां बिके, आ मदिरा बीच बाजार। बाजार। पुराना जमाने के मायने दूध दही की यानी पूछबा की जरूरत कोनी कि भाई दूध दही कठे मिले, हैं? और उधारो हाथ को कोई ने मिल जा तो, आजकल तो पीसा देवे तो दोरो मिले, बिने हेरता हेरता ला दे के भाई जी दूध वाली डेयरी कठे सी है। वाह जी वाह। दूध दही गलियां बिके, आ मदिरा बीच बाजार। ई बावला पाणी को तो केबा कोई काई है। जी वाह। हाँ। गांव गांव में है। गांव गांव में है। और सड़क पर बोर्ड लगावे मोटा मोटा, पछे तीर को निशान लगावे मोटो के इधर इस साइड में है। मिलती है। हाँ। कलयुग थारी छावली पाखंड को प्रचार, दूध दही गलियां बिके, आ मदिरा बीच बाजार। बाजार। तो गुणाराम जी चोमजीरला होया एक भजन में लिख्यो, केवने लागे कलयुग के बारे में? काई केवे सर? अरे बा पेल्याली बात नहीं रे भाई, बा पेल्याली बात नहीं, हो रे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा। हो रे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा। बा पेल्याली बात नहीं, अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा रे। और अरे गौ माता की कदर बिगड़गी, गौ माता की कदर बिगड़गी, जीवतड़ी की खाल उधड़गी। जीवतड़ी की खाल उधड़गी। दाता बेगाराम जी आपके बीच में। सावण सूको सूको जावे, सावण सूको सूको जावे। रे भाई बाप लेणी बात नहीं, हारे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा। बाप लेणी बात नहीं रे। भक्त और भगवान की जय हो। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं। बात नहीं। वाह जी वाह। पेली वाली बात किसी कोनी। केवे गौ माता की कदर बिगड़गी। अरे। और जीवतड़ी की खाल उधड़गी। खाल उधड़गी। गायां की देख लियो आइले काई दशा हुई है। अरे। सड़क के ऊपर देख लियो, खेतां में देख लियो, अगर गायां जियां मान लियो खेतां के मांय हिल जावे, ई गांव का नामड़े जको बड़ी आगे घाले, आगला नामड़े जको पदमपुरा कन घाले, पदमपुरा नामड़े कुचामण कन, कुचामण वाला नामड़े तोशीना मेल दिया आवगा। वाह जी वाह। आ गायां की हालत उबेली। गौ माता की कदर बिगड़गी, जीवतड़ी की खाल उधड़गी। उधड़गी। सावण सूको सूको जावे, आ बिन मौसम बरसात घणी। घणी। अगर जी टाइम चौमासा वालो टाइम हुवे, बरसात को टाइम हुवे, बी टाइम तो इंद्रदेव ने याद करे जणा नेड़ो ही कोनी आवे। नेड़ो ही कोनी आवे। अर जी टाइम एर वाली टाइम हुवे, जी टाइम तिरपाल महंगा होता ही दिखे। दिखे। वाह जी वाह। हाँ। अलडार पड़े जको देख लियो, एरोड़ा नी साफ कर देवे। हरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं। बात नहीं। और गुणाराम जी महाराज एक भजन में केवणे लागे है। काई केवे सा? सतवंती ना रही रे लुगायां, सतवंती ना रही रे लुगायां, सतवंती ना रही रे लुगायां। बात करे घूंघट ने उठाया, बात करे घूंघट ने उठाया। सासू बहू ने सामी बोले, बहू सासू रे सामी बोले, बा घूंघट बागात नहीं, हरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा। बा पेल्याणी बात नहीं, हरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा रे। बा पेल्याणी बात नहीं रे भाई, बा पेल्याणी बात नहीं। हो रे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा। बा पेल्याणी बात नहीं रे। भगत और भगवान की जय हो। के भाई? काई केवे सा? सतवंती ना रही लुगायां, बात करे घूंघट ने उठाया। उठाया। वाह जी वाह, पर्दाफाश। हाँ। वाह जी। अरे बहू सासू के सामी बोले, बा घूंघट बागात नहीं। अरे। अरे मारा मनड़ा बदलगा दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं। बात नहीं। पुराना जमाना के मायने मोबाइल पहली चालता और मोबाइल बाहर भी चाले। चाले। बाहर बतासिया देखो मामा जी। पहली वाला मोबाइल किस्या, गांव के मायने, घर के मायने मेहमान आतो जणा पूछतो, बाई यो घर कुण को है? जणा बाई आपके नामड़ती कोई बीनणी आईड़ी रहती जिकी कोई नान्या ने पकड़ ले जाती। अरे। है? बिन ले जाय और कहती, नान्या, ओ घर फलाण जी को है, अन कह दे। क्योंकि बीको ओटो हो, बीका ओटा हूं बा बोल जाती। हाँ, वो सेट हो मोबाइल। वो हो मोबाइल सेट। वाह जी वाह। हाँ, हाँ। सतवंती ना रही लुगायां, बात करे घूंघट ने उठाया। और आजकल अगर कोई आ जावे मेहमान और पूछे घर कुण को है, जणा बीनणी सामी निकल आवे, घूंघटा इयां कर आवे। वाह जी वाह। ओ फलाण जी को है। क्यों मन क्यों काई कहणी है, डायरेक्ट बी परे लियावे। सतवंती ना रही लुगायां, बात करे घूंघट ने उठायां। पुराणा जमाना के मायने कोई भी आज भी डोकरियां ने देख लीजो, अगर कोई बूढ़ो बडेरो टाबर भी मिल जावे ने, तो डोकरी घूंघटो काढ़ी। आजकल आली बीनणियां उघाड़ी पहली। हाँ, दादाजी अगर बैठा है तो बैठा, बुआरा इयां ही काढ़ी, उघाड़े मुंडे ही। वाह जी वाह। के काई है के दादाजी ने दिखे कोनी, दिखे तो सात वो को है, पण अब काई है दादाजी का हाले चाले कोनी है। हाँ, हाँ। वाह जी वाह। तो सतवंती ना रही लुगायां, बात करे घूंघट ने उठायां। बहू सासू के सामी बोले, बा घूंघट बा गात नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पहली आली बात नहीं। बात नहीं। वाह जी वाह। पहली अगर जियां सासू कह देती बियां बहू कर लेती। आजकल अगर सासू क्यूं कह देवे ने बहू ने, तो सासू ने ऑर्डर फेर लागे, भाग जाली। वाह जी वाह। आजकल बहू सासू ने काम ओढ़ावे। मासा, फलाणो काम कर ल्यो नी, मैं थोड़ो रसोई में ओ काम कर ल्यूं। रसोई तो री कोनी, आजकल तो किचन रेगो। पुराणा जमाना का मायने रसोई केता, रसोई केता जण काम चोखो होतो बीं का मायने। क्यों? पहले केता चौको जण काम होतो चोखो, फेर केबा लाग्या रसोई, जण थोड़ी घणी रस बैठतो ही भोजन को। अर अब केबा लाग्या किचन, जको सारा दिन कचकचाट चालू ही रहे। चालू ही रहे। वाह जी वाह। अरे म्हारा मनड़ा बदलगा दिनड़ा, बा पहले आली बात नहीं। और गुणाराम जी आगली कड़ी में काई केवे? काई केवे सा? आहे माजाया बोले ना भाई, माजाया बोले नहीं भाई, देखो कलजुग की परछाई। ओ बेटो बाप ने आंख दिखावे, बेटो बाप ने आंख दिखावे, बा सरवण सी संतान नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्यां आली बात नहीं। हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा रे। ए बा पेल्यां आली बात नहीं रे भाई, बा पेल्यां आली बात नहीं। हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा रे। भगत और भगवान की जय हो। केवे? काई केवे सा? माँ जाया बोले नहीं भाई। अरे। आजकल कटे भी देख लियो, भाइयां भाइयां के डोरी बणे। हाँ। बोले ही कोनी आपसे। हाँ। और पहली आला और आज आला में देखो काई फर्क है। पहले अगर जियां मान लो कोई भाई ब्याई सगो आतो, जणा पूछतो, ए घर कुण का आपणे? जणा कहता है, म्हांके भाईपा में है। और आजकल पूछे, ब्याई जी, ए घर कुण का है? भाईबंदां का है। ए आपणे भाईबंद। बंद है। काई है भाई? बंद। बंद है। क्योंकि आवे जावे नहीं जणा भाईबंद मत हुगा। वाह जी वाह। है। माँ जाया बोले नहीं भाई, देखो कलजुग की परछाई। परछाई। अरे बेटो बाप ने आंख दिखावे, बा सरवण सी संतान नहीं। संतान नहीं। बेटा तो आइले सरवण नाम का घणा ही है, हैं? माख्यां का बागा घणा ही फिरे। वाह जी वाह। लेकिन एक सरवण वो ही हो जिको आपका माँ बापां ने बैठाय कावड़ के मायने और चार धाम की तीर्थ यात्रा कराबा ने निकलो। वाह जी वाह। लेकिन आजकल सरवण नाम देखो कई कड़ा ले, हैं? अरे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्यां आली बात नहीं। बात नहीं। किसी कोनी। पीसा दूं हूँ या सवा दूं। जाके चढ़ गयो माया को जादू, जाके चढ़ गयो माया को जादू। ए बाबा जी चेला सूं राजी, बाबा जी चेला सूं राजी, बा चेलाणी बात नहीं। हो रे म्हारा, हो रे म्हारा, हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं। हा रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा रे। भाई। बा पेल्याणी बात नहीं रे काना, बा पेल्याणी बात नहीं। हो रे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं रे। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे। काई केवे सा? कई कई साधु हुया। सवादु। सवादु। क्या बात है। हाँ, कई कई हुया है, सबळा कोनी है वो। कई कई साधु हुया सवादु, जाके चढ़ गयो माया को जादू। जादू। अब महाराजां कर कंपनियां खोलबा की काई काम है? जय जय महाराजानी। कई कई साधु हुया सवादु, जाके चढ़ गयो माया को जादू। अरे। अरे बाबा जी चेल्यां हूँ राजी, बा चेलाणी बात नहीं। बात नहीं। अरे म्हारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पेल्याणी बात नहीं। बात नहीं। वाह जी वाह। देख ल्यो बाबा जी, हम देख ल्यो आजकल मोदी पकड़ पकड़ र जेल के मायने टेके है। टेके। जेल की हवा खावे। हाँ, लेकिन बे क्यों टेके? बे सवादु होगा, पीसियां का लालच में पड़गा जद। माया को जादू चढ़ गयो। हाँ। तो गुणाराम जी एक लास्ट कड़ी में और काई केवे? अरे गर्व करे मत काया काची, गर्व करे मत काया काची, इन कलयुग की पोथी बांची, इन कलयुग री पोथी बांची। यानी गर्व काई चीज को नहीं करनी चाहिए, क्योंकि जका नर गर्व करियो नी, बांको देख लियो, आले थांगड़ो ही कोनी रियो है। रावण ने गर्व हुयो, क्यों म्हारे जैसो कोई कोनी। जणा देख लियो, सोना की लंका बालाजी महाराज मिनटां लगाई जलाबा। हाँ सा, आज का ये प्रोग्राम स्वर्गीय मांगीलाल जी माइच की कीर्तन में ग्राम गोगोर, गायक कलाकार रामनिवासी काला, ग्राम पादड़ी, ढोलक पर साथ दे रहे हैं भाई कानजी कुचामन निवासी। रिकॉर्डिंग कर्ता राधा स्वामी स्टूडियो दाता। क्या बात है बेगाराम जी। आप लोगों तक आवाज पहुंचा रही है जगदम्बा साउंड गोगोर। विशेष सहयोग प्रेमाराम जी, प्रेमचंद जी मानपुरा, ऑपरेटर भाई मनीष वर्मा, ग्राम गोगोर। सहयोग में हेमराज गोगोर। क्या बात है, जगदम्बा साउंड सिस्टम गोगोर। क्या बात है रामलाल जी। बोलो भक्तों भगवान की जय हो। केवे गुणाराम जी के गया सांची, गर्भ करे मत काया काची। काची। इण कलयुग की पोथी बांची। बांची। सिर पर हाथ गुरुजी को कहीजे, दुश्मन की औकात नहीं। औकात नहीं। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पहले बात नहीं। बात क्या नहीं। बात है बेगराम। हाँ। क्यों? भारत आजाद हुआ था ध्यान कत्ती साल होगी? 19 साल। हाँ। 1947 में वो। हाँ। लेकिन दुश्मन की भी इतनी औकात कोनी पड़े जो भारत कन देख सके। नहीं जी, काई काम पड़े। हाँ, बीच बीच में तो कासा देखियो। अब मोदी आएगो। हाँ, हाँ, अब नहीं देख सके। अरे मारा मनड़ा बदल गया दिनड़ा, बा पहले आली बात नहीं। बात नहीं। बोलो भक्तों भगवान की जय हो।